दुपट्टा तुम देखो तू हमारा के कट्टा का होला सीना से गिरे नहीं दे हम दुपट्टा कितनो देखो तू हमारा के कट्टा कि हमार गोदर जवानी बोलते हाथ बा हाथ बा। अरे तो सुन ई मौजिला के बबुआ नहीं रे बुची जिला में सबसे टॉप बा। अरे मौजिला तोर बाप बा जिला में सबसे टॉप बा कि मौजिला तोर बाप बा। सुन ले मौजिला तोर बाप बा। दुनो जबन भई मौसमी के पलावा लागत आज रात होई हो जलवा बच के रहना तो लुटा देबो ए रानी। अरे जाना दुनो जबन भई मौसमी के पलावा लागत आज रात होई हो जलवा बिहाई बुहर जवान सब खास बा खास बा। गोली पर गोली चल रहे रानी जिला में सबसे टॉप बा। अरे मौजिला तोर बाप बा। अरे जिला में सबसे टॉप बा कि मौजिला तोर बाप बा रे। मौजिला तोर बाप बा। रंजय सिंह राजा तोहर पाता कली घरवा अमन राज हमें यही जके सेरावा सुनो तारू बोला का कहता रंजय सिंह राजा तोहर पाता कली घरवा पंकज राज हमें यही जके सेरावा ई तो देखो ही में लगता कि हाफ बा अरे हाफ बा। तो सुन का कहली रे जिला में सबसे टॉप बा। अरे मौजिला तोर बाप बा जिला में सबसे टॉप बा कि मौजिला तोर बाप बा। सुन ले लाइल बड़ा का